भयान्याः वासव्याः सुशान्तिर्भवतु सर्वारिषशान्तिर्भवतु श्रीमन्महागणाधिपतये नमः। ओम लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। ओम महेश्वराभ्यां नमः। आदिहिरण्याभ्यां नमः। सचेतुरङ्गनाभ्यां नमः। माता पितृजनकमले नमः। ग्रामदेवताभ्यो नमः। भानदेवताभ्यो नमः। वासुदेवताभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। सिद्धिबोधिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः। विश्वेशमाधवं दुण्डे दण्डपाणे च भैरवा वन्दे काशे गुहागङ्गा भवानी मणिकर्णिका वक्रतुण्डा महाकाया कोटिसूर्या समप्रभा निर्विघ्नं कुरु मे सर्वकार्येषु सर्वदा सुमुखाय कदान्तश्च गतोगतनायकः लम्बोदरश्च विकटा विघ्नाश विनायकः धूर्मके दुर्गणाधश्च बालचन्द्रो गजाननः विद्यारम्भे विवाहे च प्रदेशे निग्रहे तथा भगवान् मंगलायस्तनो हरिः तदेव लगनं सुदिनं तदेव कुतस्तेषां पराजयः ईशानेन्द्रवरश्यामो हृदय